राम सलाम। अरे आज अलियो है तनी मनी बतिया तोनी से जी। उ का है कि पार्टनर तार्टनर सब सब छोड़ देल को साथ तक नहीं, अकेले ही हो। कोई मिल जाओ तो ओकरा जरा बना लियो वीडियो। युगलवा थोड़ा धर्म संकट में है तो वही से वीडियो उसके साथ नहीं आ पा रहा है, थोड़ा इसे प्रॉब्लम चल रहा है। खैर आप लोग के दुआ है, आप लोग का प्यार है, एक न एक दिन संकट तो टलिए न जाएगा। बाकी और भी कुछ बात करेंगे तो थोड़ा जोक उक सुना देते हैं आप लोग को, हैं तो हंस उस लीजिएगा ना जी, नहीं तो कहिएगा ये खाली चाट रहा है, बोर कर रहा है। तो वो सुनाते हैं जोक। एगो अली अगुआ जी, अगुआ अली तो कहलकी कि लड़कवा की कर है, तो लड़कवा लड़कवा तो पियो है। बाप रे बाप, लड़कवा पियो है, तब ई घर में हम बियाह न करबे बाप। कहलकै अरे लड़कवा बैंकवा में पियो है। बाप हो बाप, लड़कवा बैंकवो में पियो है, बड़ा खत्म खानदान, चल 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 यहाँ से। तुरंत उठ के चाल दिल की कहे ला कहल कि ऐसा बुढ़वा के घर में बियाहो करना फालतू है। ओकर बाद है एगो कहानी आओ किस्सा कहे हो तोरा सुना, लढ़स यार के किस्सा कहे हो। लढ़स यार के कहली ना कि लढ़स यार गेली एगो खेत में, तो खेत में जब वो गया तो खेत था केतारी के, तो केतरिया के मरल की एक चोभा लगली मिठा, और केतरिया के ऊपर कौची होली ना कि बाड़ी एहनी गाना बजा रहे तेज मंदिर पर, भाई हमरा रिकॉर्डिंग ना कर देते। देखिए कौन गाना है जी, ब्रेक कर दिए, रिदम ब्रेक कर दिए। खैर फिर से रिदम लेते हैं, समझिए कि बैकग्राउंड म्यूजिक है ना, बैकग्राउंड म्यूजिक चलते न रहेगा। हाँ तो लढ़ा सियार गया केतारी के खेत में, मारा केतारी में चोभा तो लगा उसको मीठा, तो मीठा लगी उसको तो ओकरा ऊपरे झिगनी के अथी फरल है लत्ती। तो कहल कि अरे बाप, जेकर पेड़ इतना मीठा है ओकर फल कितना मीठा होते। तो झिगनिया तोड़ के खैलकी जी, जैसे ही खैलकी लगली तितकी हली झिगनिया, तीता लगले, तीता लगली मियाजवा ओकर हो गेली खराब। तो कहल कि ओकर बाद का खोजे लगली कि कन्ने मुँह रगड़ू, तो घास लगली हरियर हरियर, तो हरियर हरियर घासों से चल के कि घासिया में मुँह मुँह रगड़ ले। तो घासिया में जैसे मुँह रगड़े ओकरा में बिच्छा बैठल हले, मरल की टंगड़वा से टोंग दल मुँह में। भागे मैया आप तो लोछियाइल भागली, एक तुतरिया बिरियाइल वहाँ से पीछे बीचे रास्ता में मिले दू चार गो सियार आओ। कल के का होलो जी, का होलो, कन्ने भागल जा रहा है जी। तो कल की अरे बाप रे बाप मत पूछ, हट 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 जाते जाते जाते, अरे अरे बाप लहर रहो लहर रहो। अरे का होलो भाई बतावा ना जी। तो कहा है कि चुसंतम तो चुसंतम, लटकंतम ना खबंतम, लटकंतम खबंतम तो खबंतम, घासड़ा मड़ा रगड़ंतम ना करंतम। हट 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 भगत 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 भगत, एक तुरिया दू तीन हो गई बिरियाल। तो हेलो लौहस यार के किस्सा, ऐसी ढेर किस्सा है। एगो डपोर शंख की गपोर शंख ऐसी करके है, एक ठो है कि चोरी चोरी से जाएगा कि तुम्बा फेरी से जाएगा, ऐसे करके ढेर कहानी किस्सा है अपन जगह मगा में। तो धीरे धीरे सब कहबो। बाकी यही बात हो कि देखा युगलवा देखा कहीं आवा हो तोनी तोनी कहा ना जी केकरो लावा ही साथे, तो कहलू कि ना मजा आइल भैया, युगल भैया वाला बात ना हो, मजे ना आ रहा है। पुरानका पटनारवा ठीक हलो, नयका पटनारवे ना ठीक हो। अब का करियो भाई बा, पुरानका पटनारवा बेचारा के धर्म संकट हो, का करल जाहो, कोई उपाय हो तो देखा धीरे धीरे कुछ ना कुछ उपाय हो ही जीते है कि ना। ताकि हमनी हर आने वाला मसना नहीं जी है कि ना। चला था फिर मिला ही हो दूसरा वीडियो के साथ।